यदि आप भी चाहते हैं कि SR म्यूजिक का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो चैनल को सब्सक्राइब जरूर करें, साथ ही साथ बेल आइकन को दबाना ना भूलें। रिकॉर्डिंग बाय SR म्यूजिक मुजफ्फरपुर। तेरा माही नजरिया नजरिया तेरा माही नजरिया दिल तर पेला ओहिले तोहरा दुआरी ए माई मनोज तरोइले तोहरा दुआरी ए माई मनोज तरोइले फेरा माई नजरिया दिल तर पेला ओहिले तोहरा दुआरी ए माई मनोज तरोइले तोहरा दुआरी ए माई मनोज तरोइले। तेरा माही नजरिया हमारो ऊपर ये माई कदन तू दाया ई गरीब बेटा पर तोरा आवत नहीं खे माया आवत नहीं खे माया ये माई हमारो ऊपर ये माई कदन तू दाया गरीब बेटा पर तोरा आवत नहीं खे माया आवत नहीं खे माया असरे में हम ये माई रात दिन ना सोइले असरे में हम ये माई रात दिन ना सोइले तहरा दुआरी माई मनोज तरोइले तुहरा दुआरी माई मनोज तरोइले। तेरा माही नजरिया रिकॉर्डिंग बाय SR म्यूजिक मुजफ्फरपुर। राइटर शमशाद सावरिया करे तोहसे रजिया असरा लगा के बैठल बाड़े मनोजपुरिया मनोजपुरिया ए माई सुनी ना राइटर शमशाद सावरिया करे तोहसे रजिया रो रो के अपन दुखरा सुनाबे मनोज भोजपुरिया मनोज भोजपुरिया राम उमेद अमृत राउ चरण के धोइले पिंटू राम उमेद राउ चरण के धोइले तोहरा दुआरी माई मनोज तरोइले तोहरा दुआरी माई
मनोज तरोइले माही नजरिया दिल तर पेला ओहिले तुहरा दुआरिए माई मनोज तरोइले तहरा दुआरिए माई मनोज तरोइले।